मुखिया भूपेश बघेल दाई दीदी क्लिनिक के करिस शुभारंभ। रायपुर, भिलाई अउ बिलासपुर म होही क्लिनिक। महिला डॉक्टर अउ स्टाफ महिला मन के करही निःशुल्क इलाज। पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी के जयंती म सीएम भूपेश बघेल करे हे नमन। फोटो म माल्यार्पण करके श्रद्धा सुमन करे हे व्यक्त। केंद्री गांव म पांच लोगन के मौत के बाद भाजपा नेता मन परिवार वाले संग करइया हे मुलाकात, जेला लेके भूपेश बघेल कसे हे तंज, कहिस 15 साल म कतका किसान मन के घर जाके जाने हवय समस्या। प्रदेश म कोरोना के खतरा बढ़े लगे हे। कल 2048 नवा मरीज मिले हे। उहें, पाछू 24 घंटा म 14 संक्रमित के मौत, कुल 1402 मरीज कोरोना ले होइन स्वस्थ। कुल एक्टिव केस के संख्या होइस 18,770। एसीबी अउ ईओडब्ल्यू के टीम ओएसडी समुद्र सिंह ल करिस गिरफ्तार। हजारों करोड़ के गोलमाल अउ बेनामी संपत्ति मामला के हे आरोपी। बोरिया कला स्थित आवास ले चढ़िस पुलिस के हाथ। जनता कांग्रेस नेता अउ लोरमी विधायक धरमजीत सिंह दिहिस बड़का बयान, कहिस कांग्रेस के माया जाल म झन फंसय विधायक, नइ रहि जाही कोनो जगह के। सीएम भूपेश बघेल उत्तर भारतीय अउ भोजपुरी समाज सहित समस्त प्रदेशवासी मन ला छठ महापर्व के दिए हे बधाई अउ शुभकामना। प्रदेश के सुख समृद्धि अउ खुशहाली बर करे हे मंगल कामना। पूर्ववर्ती राज्य परिवहन निगम के मृतक कर्मचारी मन के आश्रित ला अनुकंपा नियुक्ति देहे जाए वाले मामला म हाईकोर्ट जारी करिस नोटिस। शासन द्वारा हाईकोर्ट के आदेश के पालन नइ करे म कलेक्टर रायपुर ला अवमानना नोटिस जारी करके पूछे हे जानकारी। हेडलाइन के प्रायोजक हैं एनटीपीसी बिलासपुर। एनटीपीसी करता है निरंतर विद्युत उत्पादन के साथ सामाजिक दायित्वों का निर्वहन।